पीआईए जे जहाज़नि खे मरम्मत लाइ डिघे अरसे ताईं ग्राउंड करण सबबि 21 अरब 81 करोड़ रुपए खां वधीक नुक़सान। ऑडिट रिपोर्ट मूजिबि जहाज़नि जी मामूली मेंटेनेंस में 44 खां 239 ॾींहनि जो वक़्तु वरितो वियो। इंतिज़ामिया जी लापरवाही सबबि देरि थी, जंहिं सबबि 21 अरब 81 करोड़ 50 लख रुपए जो ऑपरेशनल ऐं माली नुक़सान थियो। लेबर पैदावार सलाहियत में पाकिस्तान खिते में सभ खां पोइते एक्सपोर्ट में श्रीलंका बि अॻिते निकिरी वियो। ॾेहवाले जो शिकार श्रीलंका बि शयूं ॾेसावर उमाइण जे हवाले सां पाकिस्तान खां अॻिते निकिरी वियो। शुमारियात खाते जी रिपोर्ट मूजिबि पाकिस्तान जे एक्सपोर्ट गुज़िरियल 13 सालनि खां खिते जे ॿियनि मुल्कनि खां पोइते आहे। कुछ शख्सियतुनि पंहिंजी घरवारनि ऐं ॿारनि जे चवण ते हिक सिख लाट खे मुल्क ते मड़ियो। वफ़ाक़ी वज़ीर एहसन इक़बाल चयो आहे त बिजलीअ जो बहिरान विरसे में मिलियो आहे। हुकूमत बिजलीअ जे घोटाले ते ज़ाब्तो आणण जी पूरी कोशिश करे रही आहे। क़ौम खे बिजली बिलनि जे बहिरान मां कढंदासीं। पाकिस्तान जो नालो रोशन कंदड़ क़ौमी हीरो अरशद नदीम पंहिंजे अबाणे इलाइक़े मियां चन्नू पहुची वियो। विख विख ते शानदार आजिया। मियां चन्नू जे दाख़िली दरवाज़े ते वेलकम अरशद नदीम जा बैनर लॻाया विया। क़ौमी हीरो ते गुलनि जी वर्खा झूमरियूं। पाकिस्तान जिंदाबाद जा नारा। गोल्ड मेडल माणींदड़ अरशद नदीम जो चवणु हो त क़ौम ऐं वालिदीन जी दुआ सां कामयाबी मिली, जंहिं पुठियां डिघो सफ़र आहे। अरशद नदीम दुआऊं करण ते क़ौम जा थोरा बि मञिया। सिंधु दरिया में पानी के वेकरनि में वाध जो सिलसिलो जारी। गुड्डू ऐं सखर बैराज वटि विचोले दर्जे की ॿोॾि जी सूरत हाल बरक़रार। गुड्डू बैराज वटि पानी जो मथां वेकरो 4,22,000 ऐं हेठां वेकरो 4,01,000 क्यूसिक ताईं पहुची वियो। सखर बैराज वटि पानी जो मथां वेकरो 3,55,630 ऐं हेठां वेकरो 3,15,880 क्यूसिक पानी रिकॉर्ड। कोटली बैराज ते मथां वेकरो 1,67,038 क्यूसिक ऐं हेठां वेकरो 1,26,382 क्यूसिक रिकॉर्ड कयो वियो। पाकिस्तान में अक़लियतुनि खे समूरा सियासी, मुआशी ऐं समाजी हक़ हासिल आहिनि। असांजो मज़हब इस्लाम अक़लियतुनि जे हक़नि जे तहफ़ुज़ खे मुकमल तौर ते तस्लीम करे थो। सदर आसिफ अली ज़रदारी जो अक़लियतुनि जे ॾिहाड़े ते पैगाम चवे थो, पाकिस्तान अक़लियतुनि खे सियासी, समाजी ऐं मुआशी तौर ते बाइख्तियार बणाइण लाइ केतिरा ई क़दम खयां आहिनि। अक़लियतुनि जी मज़हबी, समाजी, सियासी ऐं मुआशी हक़नि जो तहफ़ुज़ यकीनी बणाइण लाइ पुरज़म आहियूं। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ चयो आहे त पाकिस्तान तहरीक में अक़लियती बिरादरी अहम किरदारु अदा कयो। खेसि यकीन आहे त पाकिस्तान जूं अक़लियतूं मुल्की तारीख़ लाइ पंहिंजो हाकारी किरदारु अदा कंदियूं रहंदियूं। अक़लियतुनि जे क़ौमी ॾींहं ते चेयरमैन जॉइंट चीफ्स ऑफ स्टाफ कमेटी, सर्विसिस चीफ्स ऐं पाक फ़ौज जूं अक़लियती बिरादरी खे वाधायूं। ISPR जो चवणु आहे त मुल्क जी तरक़ीअ में अक़लियती बिरादरी जो अहम किरदारु आहे। क़ौम जी तरक़ी ऐं ख़ुशहालीअ में अक़लियती बिरादरी जो किरदारु विसारण जो गुन आहे।
मुल्क जी सकाफ़ती सुञाणप अक़लियतुनि जो किरदारु इंतहाई अहम आहे। पीपुल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी, वफ़ाक़ी घरो वज़ीर मोहसिन नक़वी, वॾो वज़ीर सईद मुराद अली शाह ऐं ॿियनि पारां अक़लियतुनि जी क़ौमी ॾींहं ते वाधायूं। बिलावल भुट्टो ज़रदारी चयो आहे त अक़लियतुनि जे हक़नि, तरक़ी ऐं बाइख़्तियार बणाइण जे बुनियादी उसूलनि ते कॾहिं बि सौदेबाज़ी न कई वेंदी। पीपुल्स पार्टी अक़लियतुनि जे हक़नि लाइ डिघी जिदोजहद कई आहे। 1973 जो मुतफ़िक़ा आइन क़ाइदे अवाम शहीद भुट्टो जी सियासी बसरत जो चिट्टो सबूत आहे। सभु गॾिजी अहिड़ो मुल्क बणाए सघूं था जिते हर फ़र्द क़ौम जी ख़ुशहाली में पंहिंजो हिसो विझी सघे। मोहसिन नक़वी चयो आहे त पाकिस्तान जी तामीर ऐं तरक़ी में अक़लियतुनि जे किरदार खे नज़रअंदाज़ नथो करे सघिजे। सैयद मुराद अली शाह चयो त सिंध सूफ़ियुनि जी सरज़मीन आहे। सिंध में अक़लियती बिरादरी सभ खां महफ़ूज़ आहे। सन बरसा बनीअ में गाह करण तां नौजवान क़त्ल, ॻोठ वॾा छछर में मामूली ॻाल्हि तां झेड़ो थी पियो। फायरिंग में अल्लाह बख़्श छछर मारिजी वियो। पुलिस मूजिबि जवाबदार रमज़ान छछर खे पिस्टल समेत गिरफ़्तार कयो वियो आहे। रुस्तम जे ॻोठ सरफू वासी नौजवान पंजाब जे इलाइक़े में मारिजी वियो। वारसनि जो चवणु आहे त वाजिद खे पसंदि जो परिणो करण तां क़त्ल कयो वियो आहे। बिजा रोड भरिसां हिकु ॾींहुं अॻु गुम थियल नीगर जो निश्चित किनाल मां लाश ॻोठ अंगाड़ियो मां तनवीर मुबैना तौरु गुम थी वियो हो। वारसनि मूजिबि नीगर जो ज़हनी तवाज़ुन दुरुस्त न हो। तलहार वेझो अलीपुर मोरी रेगुलेटर ते नौजवान जो लाश सुञाणप न थी सघी। पनो आकिल भरिसां ॻोठ फेस मोहम्मद जतोई लॻ लालेचा पुल वटि वाह मां लाश मिलियो। पुलिस मूजिबि लाश कढण लाइ टोबा घुराया विया आहिनि। नगर पार्कर भरिसां नौजवान जो वण में फाहो खाधल लाश ॻोठ कासपो में मियां राम कोहली मुबैना तौरु फाहो खाई आपघात करे छॾियो। ॻोठ लाखड़ खॾियो में नौजवान नारी अनीता मेघवाल पारां ज़हरीली दवा पी आपघात जी कोशिश। नारी पंहिंजी 2 वरियनि जे पुट निर्मल खे बि कुआमार दवा पीआरे मारण जी कोशिश कई। ॿई अस्पताल मुंतक़िल। नगर पार्कर में कारुंझर जी इम्कानी नीलामी ख़िलाफ़ एहतजाज। सियासी समाजी अॻवाननि कारुंझर जबल जी मुख्य पिकनिक पॉइंट ते एहतजाजी मुज़ाहिरो करे नारेबाज़ी कई। अॻवाननि जो चवणो हो त वसकारे जी मौसम में लखे सियाह कारुंझर घुमण ईंदा आहिनि। इलाइक़े जा माण्हू कारुंझर जी नीलामी कंहिं बि सूरत में क़बूल न कंदा। ख़ासि बि कारुंझर जो हिसो आहे। नीलामी वारो फ़ैसिलो वापसि वरितो वञे।